असलामकुम अच्छा आ, प्री पाटीशन अहिड़ा पाण पढूं पिया प्री पाटीशन जो मतिलब पार्टीशन खां पहिरां इहो अरड़हं सौ सतवंजाह यानी की जंगी आज़ादी हुई उनखां उणिवीह सौ सतेतालीह ताईं आहे हाणे इनजी क्रोनालॉजिकल सीक्वैंस ऑफ इवेंट्स जेको आहे वरती आहे यानी की जेका तरतीब हूंदी आहे मिसाल त वठो सौ पंज में जेको वाकियो पहिरियों लिखियलु हूंदो हो उणिवीह सौ छह वारो पो उणी सौ अठ बाद वरी सौ नव वारो ईअं पूरी तरतीब हूंदी जंहिं जंहिं तरतीब तारीख़ हली या डेट हली उन तरतीब अच्छा हाणे वार ऑफ इंडिपेंडेंस अरड़हं सौ सतवंजाह जंगी आज़ादी हाणे कुझु टॉपिक्स अहिड़ा आहिनि जेके हिकड़े ॾींहं में कवर थींदो आहे कॾहिं कॾहिं जेके नंढा टॉपिक्स हूंदा हिकड़े ॾींहं में पाण ॿ ॿ टॉपिक्स बि कवर करे वेंदासीं सो टोल जेको आहे मां शेयर कयां थो पिक्चर टोटल छवीह टॉपिक थियनि था छवीह में कुझु इम्पोटेंट पर्सनालिटीज़ आहिनि उन्हनि खे बि पाण डिस्कस कयूं था ठीकु आहे सो वार ऑफ इंडिपेंडेंस अड़हं सौ सतवंजाह में थी हाणे हुन खां अॻिते ईंदासीं वरी को अहिड़ो ख़ासि वॾो इवेंट नाहे जेको एग्ज़ाम्स में पुछियो वेंदो आहे हिंदी उर्दू कंट्रोवर्सी इम्पोर्टेंट आहे अरड़हं सौ सतहठि में थी वरी हुनखां पोइ ईंदासीं त उणवीह सौ पंज में पार्टीशन ऑफ बंगाल वरी इन विच में का एॾी वॾी कुझु आहिनि चंद शयूं जेके तव्हांखे मां ॿुधाईंदुमि जीअं कांग्रेस वग़ैरह जो ठहण ऐं गांधी बारे आ, में -में जे, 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 में -में जे बारे में कुझु पर मेन मेन शयूं इहे आहिनि ठीकु आहे यानी की हे टॉपिक्स जेके आहिनि जेके मेन मेन असां पढ़ंदासीं उन जे बारे में पाटीशन ऑफ बंगाल बंगाल जो सुबुह ॿिन्ही सन में विरिहायो वियो उन जे बारे में थी कहिड़े जो थियो जेके जेके एक्ज़ाम पॉइंट ऑफ अठ ॾह पंद्रहं पॉइंट पाण हुन में डिस्कस कंदासीं शिमला डेपुटेशन मुस्लमाननि ते मुश्तमिल सर आगाह ख़ान जेके लीड करे पियो कहिड़ी डेपुटेशन वई नवाब वकार जेको आहे उन जेको आहे शिमला डेपुटेशन में डिमांड हुयूं मुस्लमान टॉपिक खे पाण डिस्कस कंदासीं अच्छा उणिवीह सौ पंज में थियो पार्टीशन ऑफ बंगाल उणी सौ छह वरी उणिवीह सौ छह में ई ऑल इंडिया मुस्लिम लीग फॉर्मेशन ठही की जेका ऑल इंडिया मुस्लिम लीग हुई उहा ठही वरी उणिवीह सौ सोरहां में लखनऊ पैक थियो जल्यावाला बाग़ पहिरियों मीडियो ठाहे अच्छा मिंटो मार्ले रिफॉर्म्स हिन खां पहिरियों अचणु खपे ठीकु आहे हाणे किरोनोलॉजिकल सिक्वेंस में इन नंबर हुजणु खपे पंज छह नंबर ते उणिवीह सौ छह खां पोइ सौ नव जो इहो इवेंट आहे ठीकु आहे ही मूंखे बाद में यादि आयो हिन करे मां हिन खे लिखी छह नंबर टॉपिक आहे फर्दर हे सतो नंबर थी वेंदो अठो नंबर थी वेंदो मथे हले वेंदो ठीकु अच्छा मिंटो मार्ले रिफॉर्म्स हुया जेके इंडियन एक्ट उणिवीस नव बि चयो वेंदो बारे में पाण डिटेल में पढ़ंदासीं वरी ॾहनि चेम्स रिफॉर्म्स इहे जेको आहे इंडियन एक्ट उणिवीह सौ उणवीह बि हिन खे चयो वेंदो आहे अछा उनखां पोइ खिलाफ़त मूवमेंट छा हुई उन जे बारे में डिटेल में पढ़ंदा सायमन कमीशन उणवीह सौ सतावीह में आयो उन जे बारे में पढ़ंदासीं नेहरु रिपोर्ट उणवीह सौ अठावीह में हुई वरी उन जवाब में क़ाइदेतम पंहिंजा चोॾहं नुक़्ता ॾिना उणवीह सौ उणटीह में ठीक आहे नेक्स्ट ईयर वरी उनखां पोइ सौ टीह में अलामा इकबाल अलाहाबाद जो मशहूर ख़ुतबो अच्छा उनखां पोइ राउंड टेबल कॉन्फ्रेंस थियूं टे थियूं उणिवीह सौ टीह एकटीह ॿटीह में उन्हनि जे बारे में डिटेल में पढ़ंदासीं अच्छा गवर्नमेंट ऑफ इंडियन एक्ट उणिवीह सौ पंटीह इन बारे में पढ़ंदासीं इहो छा हुयो जीअं पोयां ॿ एक्ट असां ऑलरेडी नाला खणी आयूं त हिकिड़ो हुयो मिंटो मार्ले रिफॉर्म्स जेके इंडियन एक्ट उणिवीह सौ नव बि चयो वेंदो आहे वरी इंडियन एक्ट उणिवीह सौ उणवीह वरी इंडियन एक्ट उणिवीह सौ पंटीह ठीक आहे अच्छा उनखां पोइ आहे इंडियन प्रोवेंशियल इलेक्शन जेकी सूबाई इलेक्शन थियूं उणिवीह सौ सतटीह में लाहौर रिज़ॉल्यूशन पास थी उन जे बारे में डिटेल में पढ़ंदासीं क्रिप्स मिशन छा हुयो उणिवीह सौ ॿाएतालीह में आयो हुयो ऐं उन छा जेको आहे सो कॉन्सिक्वेंसिस हुआ उनखां पोइ वैवल प्लैन छा हुयो उणिवीह सौ पंतालीह में शिमला कॉन्फ्रेंस थी हुई उनखां पोइ इलेक्शन थी हुयूं जनरल इलेक्शन उणवीह सौ पंतालीह खां छहतालीह में उन्हनि जे बारे में पढ़ंदासीं वरी कैबिनेट मिशन हिकिड़ो जेके लॉर्ड्स हुआ उन्हनि ते मुश्तमिल हिकिड़ो जेको केबिनेट जा मेंबर हुया जंहिं ते मुश्तमिली मिशन ठाहे वियो मिशन जो मतिलबु हिकड़ी कमेटी ठाही वई जेका हितां जे मामलात खे ॾिसण हुई टिन लॉर्ड्स ते मुश्तमिल कहिड़ा हुया चा छा छा हुया उन डिटेल में पढ़ंदा थिए पार्टीशन प्लान पार्टीशन प्लान इहो होयो त हाणे डिसाइड थी वियो त इंडिया ऐं पाकिस्तान अलगि॒ अलगि॒ थींदा त इन में सरहदूं कीअं थींदियूं कहिड़ो इलाको कहिड़े मुल्क में शामिल थींदो जेके रिसोर्सिस हुआ उन्हनि जी विरासत कीअं थींदी इहो सॼो पार्टीशन प्लान जो हिसो हुयो हुनखां पोइ इंडियन इंडिपेंडेंस एक्ट उणिवीह सौ सतेतालीह अच्छा हाणे हे त थी विया आम आम इवेंट्स हुआ हुन सां गॾु इन दौरान कुझु अहम पर्सनैलिटीस हुयूं जंहिंजे मुतालिक क्वश्चन ईंदो आहे या पढ़णु ज़रूरी आहिनि कल्ह सर सईद अहमद खान असां कवर करे आयूं अहिड़े तरीक़े सां शाह वली उल्ला पाण कवर कंदासीं शेख अहमद सर हिंदी इहो कवर कंदासीं ठीकु आहे सर ऐं हुनखां पोइ क़ाइदे आदम थी वियो अलामा इकबाल थियो सईद अहमद शहीद हीअ बि इम्पोर्टेंट आहे जंहिं मुजाहिदीन मुवमेंट जेको आहे सो कई जेको आहे सो आगाज़ कयो हुयो सो इहे इंपोर्टेंट कुझु पर्सनैलिटीज़न जंहिंखे डिस्कस कंदासीं होपफुली विदइन वन मंथ तव्हांजो प्री पार्टीशन इराद जेको आहे कंप्लीट थींदो पोइ पाण पोस्ट पार्टीशन ते ईंदासीं so, लिस्ट तव्हां सां मां पी डी एफ जी सूरत में बि शेयर कयां थो ऐं उनखां पोइ वन बाए वन पाण हिन मां हिकु या ॿ टॉपिक डेली बेसिस ते कवर करण शुरू कंदासीं थैंक्यू सो मच